सेंट मार के ऑफिस चल जाए तो केकरा था लगे वाला बा नहैले बानी कि ना। नहैला के फायदा भाई कोनो बतावे सको नहीं ना सको ना। नहैला के फायदा सुन, साबुन, शैम्पू, तेल, पानी, गीजर, गैस सब चीज के बचत बानू। आज मैं सुना नहैला के फायदा ना, नहैला के फायदा कॉपी में लिख के बता सकता नहीं। देख है नहैले बा हम नहीं की नहैले बता सकता रही, फर्क बता सकता रही, कुछ फर्क लौकता जे जात जात में खून में फर्क ना बता सको, नहाइल ना नहाइल में फर्क नहीं के बता सकल जाता। बात के समझ वाटर कह के कुछ सुनले बाड़ी, सेव वाटर कह के इतना बात हो रहा बा, कम से कम ठंडा में तो नहाइल छोड़ भाई, बात बूझ। हमनी तो बुद्धा से सीखनी सन, तू भी सीख बुद्धा से। आज ले सुनले बाड़ी बुद्ध भगवान कबो नहाई एगो स्कैम है, स्कैम। एगो आदमी हमरा बता दे जो नहा के बड़का भइलो के जेकरा पुरस्कार मिलल हो के बा कोनो नाम बा बोल। उस नौ गते होइए गए। माघ में कितना दिन है बेटे? 21 दिन। माघ 1 गते खिचड़ी के दिन नहा ले, एकदम परफेक्ट।